गेलो बे मेहरारू। अच्छा ये बता इस सवेरे सवेरे दुहरिया में कोड़ हला हाय हम देखा तने हाय के बानी तो हम मारदा बढ़िया पान के दुकान वाला हाय दादा हमर मारो चले आए ई भगलोलवा अपने के मारदा चल आई। अब हमरा घर हुआ केहू भैया बचाई न तो हमर सारा नौकरी हमर निकाल दी। रवा काहे ले टेंशन ले ले बानी हम एक उपाय सोच ले बानी। कौन उपाय बताई? रवा कुर्सी बन जाई। कुर्सी? हाँ कुर्सी बनन तो बच जाए। हाँ जल्दी के मारी खोल रे बोहनी हो गेल हाउ आवा तनी कमा के आल बनी कमा के ना भेलाउ हो गई आई भीतर आए रवा के कल रात में आए तो दिने कल चले दुकान बंद करके काहे छड़ कर गाड़ी? रवा के कल शाम के तो अभी कल चले शाम के कहलू ह हां अब पहले बोहनी हम कैसे दुकान में राखी पहले हम गली मेहरारू के हाथ में दे अला तोरा जथी किने के होई जथी किनी हा अब फ्री क किनी हा तोरा ला फार्चून के दुकान फ्री हो गेला। अब हम कमाए लगले मेहरारू तो दुकाने पर रहे के चाहिए शाम का आवे के चाहिए तो शाम को अजी कोई बात बताईती रानी हमर हम सोचली ह कि पहला बोनी हम अपना परिवार के हाथ में देव तोरे घर में आला से तो 10-20 सब आवे लागल। तू तो हमर लक्ष्मीनिया मेहरारू बारू दुनिया में मेहरारू सब के होई लेकिन तोरा लेका बढ़ंती करे वाला मेहरारू कौनो के न हो। मेहरारू हां चला तैका कुछ पानी वानी पियावा। ठीक बा चले पानी पिया दो ठंडा जाई आत्मा हमर शरीर ठंडा जाए फिर हम दुकाने पर ठीक बा चले चल चलाओ पानी पिया ओकरा बाद ये हमरा घर में न रहलक रे पान के दुकान पर हम रही तो का कथी है कुर्सी है कुर्सी हाँ हमार भाई ने यहाँ से बैठा देले बा बाबूजी के गोर लगा है ना हाँ। खाए में बहुत दिक्कत होता तो वही से हम सोचली बाबूजी कुर्सी पर बैठ के खइहन जिया हो हमर प्राण हमरा का पता कि घर में होते होते इतना सामान बढ़े लागे। सही बात बा हमर बाबू बोलन ओकरा बैठ के खासे ना होले ओ से हमरा बाबू के बैठ के खाला कुर्सी मंगा ले हाँ आ ओकरा बाद में खा के चल जते बुढ़वा तो तू बैठबे। हाँ वाह स्टैंडर्ड घर हो गेल हमारा लेकिन ऐसा नहीं कुर्सी हम ना देख ले रहे फर्स्टे बार बैठे था बैठी रहो बैठी ना हाँ हमरा लूर बा हम बापे तो लूर देखिए ना का ना बैठम अच्छा अच्छा ठीक है सापा खाँच में खाँच मिल जाए ठीक है कुर्सी बलिया हम बैठू बैठी ना अब नया कुर्सी आल बा घर में ओइसन होई ना तो बाद में कुर्सिया दुकान में ले जाए ठीक बा पान के दुकान में बिना कुर्सी के भंगे न पड़ले मेहरा हाँ बैठे दबल स्पॉन्ज वाला हमरा भीग देता का भाई रे हमरा एके बेर एक हाथ तोलगे भीग है तारावा होम चाहता स्प्रिंग वाला कुर्सी है तो भीगी ना एका मतलब हमरा बापे दे लूर ना बा बैठे के आहा एक बार और बढ़ते देखियो देखिए ना का बैठल जाला वाह ठीक है एकरा न है पी गई तो हावका वाला ऊपर बोल ले था हमरा यही से फेंक दा रुक एक बेर और देखे जा पछाड़ी चौकू के कोन लेकर कोड़ाईता ये कैसे हो जाई रे हाँ स्प्रिंग वाला कुर्सी है स्प्रिंग वाला हाँ सही में यहाँ बिगले है कि तो ये खाड़ा का है बा वैसा ना है स्प्रिंग है वैसे
लमहर नोट निकलल है। सारवा कहाँ के लोहार बनैले भाई, चारों रे नी बनैया बीचे में आ तोरा ई न बुझाई छौ। हमरा कहाँ किछो बुझाता। तू तो सोझे धाय देवर बैठिए जाई तर, तोरा बैठे के आदत हौ आ हम तो बिना आदत बलबन तोरा बर्दाश्त हो जतो, हमरा बर्दाश्त न हो। रहो बैठी ना, रहो को बर्दाश्त हो जाई ना भले तू अपने ला ले आल बड़े, तोरा आदत हौ नैहरे से कुर्सी पर बैठे के हावका में हावका पकड़ लेत हौ। हमरा तो बिगिए देता साला मिक्सचर लेखा। मेरा रू यही कुर्सी पर बैठी है, हाँ बाबू हतई ओकरो के बैठैया। ठीक बा जाई। हाँ हम पान के दुकान में से आ जाए हम। ठीक बा जाई। बाय बाय। बाय बाय। ओके। हाय चल गए हम मरद। साला पारा सिंगर को माने के परी माने रहुआ पता नहीं भकलोल नहीं खे। वो एकदम चुतिया आदमी बाबू कौन शिकायत करता का। अच्छा देखी रवाई बेर जाई फिर बिहान इतने बेर चलिए। अतले बेर चला। हाँ मालो ना मिली। तू ये 500 है। हाँ 500 बा। अच्छा एगो बात तो कही कथे मने बड़ा मस्ती बा। देखी ई नौकरी को हमरा मत छोड़बा। ठीक बा जाई। ई नौकरी हमरा बड़ा शानदार बड़ा अच्छा लागता। ठीक बा चलता। चल अच्छा भाई पहले सबसे पहले भेंट करम चाचा जी से, जौना के जौन पान खैले बनी नु वास्तविक में भाई इतना अच्छा कोबो नौकरी ना मिल रहा है। ठीक बात चलता। पहले बोनी पान के हो गए बा, घर में बढ़ंती बा, आइए पान खाई पान खाई। एक पान के 50 रुपया, हरा पाता लाल पाता पीला पाता। चाचा के हाथ में पान- चाचा पान लगत हनी चाचा, पान लगत हनी चाचा। रउआ के पान में तो जादू बा चाचा। हाँ हाँ अब खा ला एगो। ना रवि रहे जी हई रखी अपने 200 रुपया। ना ना पैसा तू नानू बिके के लक्ष्मी ना बिके। 200 रुपया रखी। हाँ। अब फिर एगो टेस्टी मीठा पान बनाई। एगो बात बा चाचा, अपने के पान में जादू बा चाचा। हाँ हाँ लगाई चूना लगा। चूना को में लगाए। ठीक बा। एगो बात बा चाचा, हाँ माने के पड़ी अपने ई के पान। बताओ बबुआ नौकरी मिललो कि न? नौकरी तब जब अपने के पान खा के गई नु हाँ फर्स्ट क्लास के नौकरी हमरा मिलल। नौकरी मिल गए। आधा घंटा के काम बा 500 रुपया इनाम बा। जब हमरो पर फास्ट की नौकरी पकड़ ले, आधा घंटा के काम बा 500 रुपया इनाम बा। बबुआ काम में का यही से आज पहली बार जो 500 रुपया हमरा मिलल नु हाँ। तो अपने के एगो खिली के पान के हम 500 रुपया दे देनी घूस के मारे चाचा। बाबू हाँ नौकरी ना छोड़िए। ना मर जाए लेकिन वो नौकरी हम कबो ना छोड़े चाचा। लेकिन ई बताओ हेने तेगा घुसो। हाँ बोला। ई बताओ बाबू नौकरी केने मिललो है? ए मने बगल वाला गाँव में। यही गाँव में? हाँ कावना घर कैसन बा? घर एकदम बढ़िया बा। कथी के बा? मकान बा काय ताला? 1 ताला बा। पेंट कैल बा? हाँ पेंट कइल बा। रुआ पैसे जान ना कहता नहीं पेंट कैल बा? हाँ पेंट कइल बा। कौन कलर बा? वो हरियर कलर बा। यहाँ तो हरियर कलर के हमारे घर दोसर घर यहाँ नहीं खे। हाँ अच्छा ये बताओ रोड से वो घर कामना पगल बा? अपने के जैसे रोड बनू अच्छा तब पूर्व साइड में ओकर घर बा। सर भाई हमारे घरवा के बतावत सुनना है ने? हाँ अच्छा वो घर कावना मुहे के है? वो ओकर दुआरी बानू। हाँ, हाँ। पश्चिम बड़े के दुआरी बा। मगल सर भाई हमारे घर दिया कहते दोसर घर हरियर पेंट के पश्चिम मुहे के है नहीं। अच्छा सुने बाबू नौकरी टंच मिलल एकदम टच बा। बहुत अच्छा नौकरी बा चाचा। तोर पान में माने के पड़ी तोर पान। हाँ एकदम बढ़िया नौकरी मिलल बा। अच्छा बढ़िया हम नौकरी। कहता नहीं आधा घंटा कामे बा या 500 रुपया इनाम। अरे बाबू हाँ
आखिर तोहर चाचा बाड़ी, हाँ हाँ तू हमरा के न बताएबो, हम तोरा के न बताए। ए मर्द तोरा के खोल के बताए हो, जथी पूछबा तथी बता दे। काहे से तोहरे पान के जादू बाई। हाँ, हाँ। जब तोर पान खैनी हाँ, हाँ। तो हमरा के ऐसा नहीं नाम मिला। अच्छा ये बताबू वो काम घरे में हो कि बाहर हो? घर भीतर, घरे भीतर बा। केमारी बंद कर। ना केवाड़ी खोलियो के हो जाला, ओकर मारदा। हाँ। कथी बा? अब तोरा कह देम तब कथी कह देम ना रउआ कह देम ना रउआ कह देम एगो पानी खाली, एगो पानी। चाचा ना रउआ कह देम ना कम ना रउआ पान खाए लिए कहू, बहुत आदमी आवेला खाए, कहीं रउआ कह देम। चाचा पर विश्वास बा कि न? तो नानू कहे ना कही ना। हाँ कहा। तो कही नू। हाँ हाँ। देखी चाचा एगो जॉनी भेटाइल बा हमरा। मौगी? हाँ मौगी। अच्छा ओकरे में आधा घंटा हाँ लागे। कहता देखी न हाँ हमर कोढ़िया जौन मारदा बा नु हाँ। उ कोढ़िया छियर बौक बा, हमरा लगे एको दिन ना सुतेला। और वो ऐसन हैंडसम आदमी हो के नौकरी खोजता नहीं, तब बोले हाँ हमरा नौकरी के जरूरी बा, गरीब आदमी बानी हम। तो हम कह कि कौन नौकरी बा, तो कहते रहुआ के आधा घंटा प्यार करे के बा, हाँ हाँ। अब 500 रुपया लेके चल जाए के बा। अरे बाबू ओकरा दूरा पर कॉलो ओलो। हाँ चापा कॉल बा, चापा कॉल बड़ा ऊंच में बा चाचा। कैसन कलर के? उ लाल पेंट कइले बा। साला भल मुखिया जी से हम हलवाइले बाबू। हाँ। वो लोग औरो गाछियो वृक्ष है। हाँ एगो गाछी बा, एगो पाकर के गाछी बा। अच्छा ये बताओ हाँ। उ मौगी कैसन बा? गोल बा कि लमहर बा कि छोट बा चाचा। कि पातर बा? वो मौगी के बारे में मत पूछो, औसन सुंदर जनाना हम बापो जिंदगी को ना देखले रही। बड़ा सुंदर बा, गोल मुंह बा, अच्छा छोटे बा, अच्छा। लेकिन बड़ा टंच बा, टाई टाई नाक- बोलेला। नाक कैसे? नाक छुरी खाली बा। हो गए बाबू। लुगा कैसन पहनले बा? लुगा हाँ। लुगा हरियर पे। कौनी बेर बोलाइले हो बाबू? आय कौनी चाचा बेर? हाला मत। हाँ हाँ बोलो बोलो। हाँ। 6 बजे बोलैले बा। ये छौ हाँ अपने के 7 बजे आके फिर 500 रुपया एक खिली पान के देम हम। एगो पान खा ले। हाँ बनाई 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 बनाई। बाबू हाँ बनाई। अच्छा ये बताओ हाँ घरवा में, हाँ घरवा में जब पैसा ले हाँ। तो ओकरा घरवा में पंखा उखा हो कि ना? पंखा हाँ पंखा एगो टेबुल पंखा बा। छोटा का? हाँ आ एगो बिगड़ल टीवी रखले बा। टीविया चलैली नु तो कुछो ना देत रहे, कहता देखो ना हमर भकलोल मारदा जन कोढ़िया रहे नु आईसीए जरा दे। पानी का पानी का पानी का। सरवा टीवी के 3 लाइन बनैले न बने सके। दोसर घर हइले नहीं। चाचा हमार समय होता। कय बजे बोलैले बा? 6 बजे। 6 बजे। हाँ तो जा जा लागा रहा। खुश बानी नु। अब अइहा तो हमरे लंग। हाँ चाचा हम अपने के पान खाए अइबे करम। हाँ हाँ जा 6 बजे बोलैले हम जाता, लेट हो जाता। हाँ ठीक बा चाचा। 6 बजे बोलैले बा, हम टटके 6:10 में पुगम। दोसर घर ही हइले नहीं के। साला बिगड़ल टीवी हमरे घर में बा, पाकड़ के गाछी हमरे दूरा पर बा, लाल कल हमरे बा। हो गेल चले दी आ जानी अब हमर बाकी दोसर बा, लेकिन हमरा संख्या लाग रहा। चल रहल बड़ी पान के दुकान बिहाने चले। अरे समय हो गल अभी तक नहीं खेल। ठीक बा हम बैठ के इंतजार करत बानी। अरे जी चले रे। हाँ केवाड़ी खोली ना माँ। आए आए खोली केवाड़ी। एगो बात कही, कथी? रउओ के माने के पड़ी, माने बचावे के रउओ के बड़ी आइडिया बा। एगो बात सुनो, कथी? हमरा कबो मत पकड़वाएम जिंदगी में। आई ना पकड़ाबे, हमरा पे विश्वास बा कि ना? अच्छा ठीक बा चलिए, 1 घंटा और समय बा, 1 घंटा खटता नहीं, लेकिन 500 रुपया फेन चाहिए। ठीक बा चले। ठीक बा चलिए।